खबर म आगू बढ़बो, बात करबो मुंगेली जिला के। मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र म कृषि विभाग के द्वारा गांव-गांव म किसान चौपाल लगा के किसान मन ल जागरूक करत हे। किसान मन ल जैविक खाद ल खेत म ज्यादा ले ज्यादा प्रयोग करे अउ जैविक खेती करे बर प्रोत्साहित करिन, जेकर से किसान मन ल ज्यादा से ज्यादा लाभ मिल सकय अउ धान के खेती के बजाय फलदार वृक्ष लगाए बर प्रोत्साहित करे जाथे, जेमा शासन कति ले किसान मन ल सालाना 9000 ले 10,000 रुपया 3 साल तक मिलही। अगर रासायनिक खाद हमन यूज करथन, तो हमर जो चावल होथे, धान होथे, ओमा रासायनिक केमिकल के मात्रा बहुत ज़्यादा मात्रा में होथे, जो ला किसान मन या खाथे, तो ओखर पेस्टिसाइड के मात्रा जो है बहुत ज़्यादा होथे, तो ओखर साइड इफेक्ट बहुत ज़्यादा है, बीमारी, विभिन्न प्रकार के बीमारी उत्पन्न होथे। और जैविक खाद में का है, 100% ये जैविक है, एमा 0% केमिकल की मात्रा है। और एमा जितना भी रासायनिक खाद में पोषक तत्व की मात्रा पाए जाथे, वो सब चीज़ हमर वर्मी कंपोस्ट में, जैविक खाद में उत्पन्न है। अभी किसान मन ला सबसे पहले कीटनाशक के यूज करना है कि हल्का मात्रा में उन ला कीटनाशक के उपयोग करना है। तो जैविक खेत में अपन जात हन, जैविक खेती में, तो सबसे पहले उन ला हम बोलब कि अजाडिरेक्टा इंडिका करके नीम कीटनाशक जेला बोलथन जैविक में, एला यूज करना है किसान मन ला। रुकत हन छोटकुन ब्रेक ले बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।